महीनो कतीअ जो आयो आयो, महीनो कतीअ जो आयो आयो, महीनो कतीअ जो आयो आयो, महीनो कतीअ जो आयो आयो। जागण जो कयो सायो, वारी जावा, हाँ जागण जो कयो सायो, वारी जावा, वारी जावा बलिहारी जावा, वारी वारी जावा, बलिहारी जावा। महीनो कतीअ जो आयो आयो, महीनो कतीअ जो आयो आयो। नमो भगवते वासुदेवाय। नमो भगवते वासुदेवाय। नमो भगवते वासुदेवाय। अध्याय 16। श्री गोवर्धन पूजा, श्री अन्नकूट जो महात्म ऐं नाठीअ जी पूजा बाबत। राजा पृथु महर्षि नारद जी खां पुछण लॻो त हे मुनिराज, कृपा करे गोवर्धन पूजा जो महात्म ऐं अन्नकूट जो महात्म ॿुधाए किरतारथ कयो। महर्षि नारद चवण लॻा त हे राजन, कारकत महीने जे शुक्ल पक्ष जी एकम तिथिय ते श्री अन्नकूट श्री गोवर्धन जी पूजा थींदी आहे। श्री कृष्ण भगवान जी मूर्ति ठाहे धरतीअ ते लेपो बुहारी कजे, पोइ उन ते उन मूर्तिअ खे स्थापित करे उन जो पूजन कजे। उन जे वेझो झंडो खोड़जे ऐं हिन तरह उस्तति कजे त हे श्री गोवर्धन भगवान, गोकुल जा रक्षक, श्री कृष्ण भगवान तोखे पंहिंजे चीच ते खयो आहे, सो तूं मुंहिंजी पूजा स्वीकार कर। ईअं चई धूप दीप आचमन सनान चंदन नैवेद्य अर्घ आसन आदिकनि सां उन्हीअ श्री गोवर्धन जी पूजा कजे। अनेक तरहनि जा फल मेवा खीर मालपुड़ा पकवान श्री गोवर्धन भगवान जे अॻितां भेंट रखे। सभ खां पहिरियां श्री गणेश देवता खे मनाए, पोइ श्री गोवर्धन भगवान जो पूजन कजे। उन खां पोइ श्री अन्नकूट खे नमस्कार कजे। ब्राह्मणनि संतनि ऐं न्याणियुनि खे भोजन खाराइजे, पोइ पाण बि भोजन खाइजे। तंहिंखां पोइ गौ माता खे सिंगारे उन जी पूजा करे उस्तति कजे त हे गौ माता, तूं सॼे संसार खे पाले यज्ञनि लाइ गीह ॾेई रही आहीं, सो तूं मुंहिंजनि पापनि खे नास कर। ईअं चई उनखे गुलनि जी माला पाए ऐं फल नैवेद्य आदिक अर्पण करे। इन ॾींहुं पंहिंजे नाठीअ खे घुराए सुठा सुठा सवादी भोजन खाराए, उनखे वस्त्र ॾखणा ॾेई परसन करे। हे राजन, इन ई विधि अनुसार करण करे श्री श्याम सुंदर जी कृपा सां सुख संपत्ति ऐं मुक्ति मिले थी। महर्षि नारद जा ये वचन ॿुधी राजा पृथु हथ जोड़े चवण लॻो त हे प्रभु, इन ॾींहुं नाठीअ जी पूजा छो कबी आहे, सो कृपा करे खुलासो करे ॿुधायो। महर्षि नारद जन चवण लॻा त हे राजन, सतयुग जे समय में जॾहिं देवताउनि ऐं दैतनि समुंड खे विलोड़ियो हो, तॾहिं उन मां 14 रतन निकिता हुआ। ॿियनि रतननि सां गॾु श्री लक्ष्मीअ जी बि निकिती हुई, जंहिंजो विहांउ श्री विष्णु भगवान सां थियो। जॾहिं समुंड पंहिंजी कन्या श्री लक्ष्मी श्री विष्णु भगवान खे कन्या दान करे ॾिनी
ऐं वेनती करे घणी उस्तति कई। श्री भगवान तंहिंते तमामु घणो प्रसन्न थी चवण लॻा त हे समुंड देवता, मां तव्हां ते ॾाढो प्रसन्न आहियां, इन करे तव्हांखे जेकी कुझु वरदान स्वरूप घुरणो हुजे त घुरी वठो। तंहिंते समुंड चवण लॻो त हे प्रभु, तव्हां मूं ते प्रसन्न आहियो त लक्ष्मीअ समेत हमेशह मूं वटि अची निवास कयो। श्री विष्णु भगवान चवण लॻा त हे जल जा राजा, मां तव्हांजे जल में हमेशह निवास कंदुसि। तव्हां हर साल कारकत जे शुक्ल पक्ष जी एकम तिथीअ ते मुंहिंजी पूजा कजो, छो त इन्हीअ ॾींहुं नाठीअ जी पूजा करण करे सभई पाप नाश थींदा आहिनि। इन्हीअ ॾींहुं सभई देवता अची नाठीअ जे शरीर में वास कंदा। तंहिं करे कारकत महीने जी शुक्ल पक्ष जी एकम ते नाठीअ जी पूजा ज़रूर कजे। इन्हीअ ॾींहुं जेको सिक सां नाठीअ जी पूजा कंदो, तंहिंखे गऊ दान करण जो फल, पृथ्वी दान करण जो फल मिलंदो ऐं उनजे सुख संपत्तिअ में वाधारो थींदो। हिते श्री पद्म पुराणे कारकत महात्म नाले 16हों अध्याय पूरो थियो। कारकत महीनो आयो, कयो जन्म त पंहिंजो सजायो। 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 सुबुह जो मिठड़ी निंडड़ी पिटायो, निंडड़ी पिटायो। साईं पंहिंजे खे खूब रिझायो, खूब रिझायो। सुबुह जो मिठड़ी निंडड़ी पिटायो, साईं पंहिंजे खे खूब रिझायो। गोविंद जा गुण गायो, कयो जन्म त पंहिंजो सजायो। गोविंद जा गुण गायो, कयो जन्म त पंहिंजो सजायो। कारकत महीनो आयो, कयो जन्म त पंहिंजो सजायो। पाण उठो ऐं ॿियनि खे उथारियो, ॿियनि खे उथारियो। जन्म मरण जो कष्ट निवारियो, कष्ट निवारियो। पाण उथो ऐं ॿियनि खे उथारियो, जन्म मरण जो कष्ट निवारियो। नाम जी धुनी लॻायो, कयो जन्म त पंहिंजो सजायो। नाम जी धुनी लॻायो, कयो जन्म त पंहिंजो सजायो। कारकत महीनो आयो, कयो जन्म त पंहिंजो सजायो। बोलो कारकत भगवान की जय। श्याम सुंदर भगवान की ओम जय कारकत भगवान। स्वामी जय कारकत भगवान। जेको तुंहिंजो विरत रखे थो, जेको तुंहिंजो विरत रखे थो, पाए पद निर्वाण। स्वामी जय कारकत भगवान। महीनो सजो जो सुबुह सवेर थो उथी करे स्नान। स्वामी उथी करे स्नान।
तन मन जा दुख दूर थियन सब, तन मन जा दुख दूर थियन सब, पाए दया जो दान। स्वामी जयकार कृत भगवान। नाम दान साठ ही वने थो, बिगड़ल भाग महान। स्वामी बिगड़ल भाग महान। सिक श्रद्धा सा कथा बुधे जो, सिक श्रद्धा सा कथा बुधे जो, पाए सो आत्म ज्ञान। स्वामी जयकार कृत भगवान। शिव शंकर ऐं पार्वती जो, पुत्रवाही बलवान। स्वामी पुत्रवाही बलवान। नास कयो हो तारिकासुर के, नास कयो हो तारिकासुर के, पंहिंजो वधायो शान। स्वामी जयकार कृत भगवान। ऋषि मुनि ऐं देव सभेई, धारिन तुंहिंजो ध्यान। स्वामी धारिन तुंहिंजो ध्यान। तुलसी बड़ ऐं पिपल पूजे था, तुलसी बड़ ऐं पिपल पूजे था, कन तुंहिंजो गुणगान। स्वामी जयकार कृत भगवान। जल में वासो देव करे सब, कन तुंहिंजो सन्मान। स्वामी कन तुंहिंजो सन्मान। महीनो सजो भगतन लाइ ॼण थी, महीनो सजो भगतन लाइ ॼण थी, जग में पारस समान। स्वामी जयकार कृत भगवान। सुबह शाम जो करे आरती, हथ जोड़े इंसान। स्वामी हथ जोड़े इंसान। उनते दाता पाण उदासी, उनते दाता पाण उदासी, महिर करे मेहरबान। स्वामी जयकार कृत भगवान। ओम जयकार कत भगवान। स्वामी जयकार कृत भगवान। जेको तुंहिंजो विरत रखे थो, जेको तुंहिंजो विरत रखे थो, पाए पद निर्वाण। स्वामी जयकार कृत भगवान। ओम जयकार कत भगवान। ओम जयकार कत भगवान। बोलो कारकत भगवान की जय। श्याम सुंदर भगवान की जय।